प्रसंग प्राप्त होए हे, लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान। भगवान शिव जी ला सम्हरावत हे दूल्हा डौका बनाए बर, है ना भाई? काबर के जब तक ते दूल्हा डौका नहीं बनबे, तब तक जगत के कल्याण नहीं होवय, ये बात हे। तो सब देवी देवता जाके प्रार्थना करे दूल्हा डौका बने बर। अब आज तो दूल्हा डौका बने बर हम तैयार ही हन, हमला प्रार्थना करे के बाते नहीं, लेकिन भगवान शिव जी ला प्रार्थना करे तब दूल्हा डौका बने। प्रसंग मिले हवय बालकांड दोहा क्रमांक 91। अब प्रसंग मिले हे, मैं निवेदन करिहौं, जतेक निर्णायक महोदय जी हवव आप, हमर पूज्य बर पंच परमेश्वर के रूप में जरूर प्रसंग ल देखे। प्रसंग के मतलब हे वो प्रतियोगिता, प्रतियोग्य, कि हम रामायण के प्रति कतेक योग्य हन, समाज के प्रति कतेक योग्य हन, सच्चाई के लिए कतेक योग्य हन। ये प्रतियोगिता, भगवान के कथा ला का हार जीत करबो, लेकिन सार में ही समझथो, प्रतियोगिता के माध्यम से हम अपन आप ला कतेक योग्य साबित कर सकत हन भगवान के लिए, समाज के लिए, अध्यात्म के लिए, सच्चाई के लिए, यही सार हे। तो जतेक निर्णायक हमर पूज्य बर हव, सबला प्रणाम हे। जनता श्रोता के रूप में आप उपस्थित सभी संतगण, सबला प्रणाम हे। और जो समय मिले हुए हे, समय के उपयोग। भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्थमीश्वरम्। भगवान शिव जी के प्रसंग मोला मिले हे, वैसे एखर मैं कैसेट 20 साल पहले निकाले रहे हूँ। ये गीत ला अलका चंद्राकर भी ला देव। अब 20 साल बाद एक प्रसंग हा मोला पुनः प्राप्त होइस, तो गीत ला तुरंत हमन अभी देखे न, कैसे कैसे भाई प्रसंग मिले हे, तो प्रसंग के अनुकूल रही, तब तो सार्थक हे। तो मैं निवेदन के साथ मैं पुनः आग्रह करत हूँ, जतेक निर्णायक मंडल हव, जरूर प्रसंग ला झांके के प्रयास करे हव। जगमाता जगदम्बा भवानी, ओम नमः शिवाय। भगवान शिव जी के लिए प्रार्थना भजन के माध्यम से। आज लोक भाषा के मानस मंडली हम ज्यादा दिखत हन, तो लोक भाषा ही से हम शुरू करी। जगमाता जगदम्बा भवानी, ओम नमः शिवाय। जगमाता जगदम्बा भवानी, जय काशी विश्वनाथ के। भजन करो जी भोलेनाथ के। भजन करो जी दीनानाथ के। भजन करो जी भोलेनाथ के। भजन करो जी दीनानाथ के। जगमाता जगदम्बा भवानी, ओम नमः शिवाय। जगमाता जगदम्बा भवानी, जय काशी विश्वनाथ के। भजन करो जी भोलेनाथ के। भजन करो जी दीनानाथ के। भजन करो जी भोलेनाथ के। भजन करो जी दीनानाथ के। जय शिव शंकर, जय गंगाधर, जय गिरि उमा महेश। जय गिरि उमा महेश, जय गिरि उमा महेश। जय शिव शंकर, जय गंगाधर, जय गिरि उमा महेश। जय गिरि उमा महेश, जय गिरि उमा महेश। जगतपति जगपालक शंभु, जय जय हे कैलेश। हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। तीनों लोक मा जस गावत हे। ओम नमः शिवाय। तीनों लोक मा जस गावत हे, जय काशी विश्वनाथ के। भजन करो जी भोलेनाथ के, भजन करो जी दीनानाथ के। भजन करो जी भोलेनाथ के, भजन करो जी दीनानाथ के। लगे सवारन सकल सुर हो, राम भजो सीतारामा, राम भजो सीतारामा। वाहन विविध विधान हो रामा, राम भजो सिया रामा, राम भजो सिया रामा। होही सगुन मंगल सुभद हो, राम भजो सीतारामा, राम भजो सीतारामा। कई अक्षरा गान हो रामा, राम भजो सिया रामा, राम भजो सिया रामा। जय शिव शंकर, जय गंगाधर, जगत भवानी, जगत भवानी, जय शिव शंकर, जय विषधर, कैलाशपति महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जगमाता जगदम्बा भवानी। ओम नमः शिवाय। जगमाता जगदम्बा भवानी, जय काशी विश्वनाथ के। भजन करो जी भोलेनाथ के, भजन करो जी दीनानाथ के। भजन करो जी भोलेनाथ के, भजन करो जी दीनानाथ के, भजन करो जी भोलेनाथ के, भजन करो जी दीनानाथ के, भजन करो जी शंभुनाथ के। बोल राजा रामचंद्र की जय। दूध भी सार है, दही भी सार, मक्खन भी सार, लेकिन सबके सार का है? घी। सबके सार घी। तो भजन, अभी ये कहे गए कि भजन, भजन करो, तो भजन कैसे करना चाहिए? एक संत कहे, बेटा कहे, ताली बजा के भी भजन करे जाथे, ये भी भजन है, यज्ञ करना ये भी भजन है, तीर्थ करना ये भी भजन है, दान पुण्य करना ये भी भजन है, लेकिन सब भजन के सार कोन हरे? तो कोई गायक, कोई संत कहे हुए हैं कि बुरी आदत सुधार लो, बस हो गया भजन। एखर से संसार में बड़े भजन नहीं है। तो हम दूसर ला भजन करे के उपदेश देवत हन, ठीक है, लेकिन स्वतः हम भजन करी। तो भजन के मूल उद्देश्य ये है कि अपन जो चरित्र है, अपन जो जीवन है, क्रिया है, ओमा हम सुधार करी। ये जीवन के लिए सबसे महत्वपूर्ण भजन कहना है। कथा के ओर आई। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होही सगुन मंगल सुभद, करही अप्सरा गान। सब देवता मिलके भगवान शिव जी ल मनइन अउ अपन अपन भाव से भांति भांति के वाहन अउ विमान जउन हे वो सजाए लगिन अउ करुणा के सागर, कल्याणप्रद मंगल के शकुन करने वाला भगवान शिव जी जउन हवय, तैयारी हो गए दूल्हा राजा बने बर। फिर अप्सरा जौन हवय, ओमन सब गान करे लगिन। अइसे गोस्वामी जी जौन हवय, ये जगह में हमन ला अवगत कराए हवय। अउ जब दुल्हा राजा जब बने नइ रिहिसे, ओकर पूर्व सब झन काफी बिनती करे हवय भगवान शिव जी ला कि तैं दुल्हा राजा बन, तभे जगत के कल्याण हे। काबर के तारकासुर नाम के जौन राक्षस ह, जब तक तैं दुल्हा राजा नइ बनबे, तब तक ओकर विनाश नइ होवय, ओकर आतंक समाप्त नइ होवय। तो भगवान शिव जी प्रार्थना ल सुनिस ओखर, अउ ओही भाव में आप ल एक गीत आपके बीच रखत हौं। सब झन देवधामी मन कथे, हे शंकर भोला, अरज हे हमर तोला, बन के जाबो बरतिया तुहार, पार्वती माई लेहे बर, पार्वती माई लेहे बर। चलो प्रसंग के अनुसार चली। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।